भाभी, के बात, के लव स्टोरी सी बनाण लाग रहे सो? अरे हम तो किते ना चोंच तै चोंच भिड़ा रे। हम तो स्वीटी के बारे में सोच रहे थे, उसका के इलाज करां? उसके सर पे हीरोइन बनण का भूत सवार हो रह्या सै। बस इतनी सी बात सै, उसका इलाज तो मैं करूंगा। तम कान उरे नै करके मेरी बात सुणो। ए स्वीटी, के कर रही सै? ए करण नै के मैं हाथी के कान में खाज करूं थी, वो है घर का काम धंधा। ए इतनी पढ़ी लिखी हो के फिर भी घर का ए काम करै सै। और के मैं गाम में बांदर बांदरी का खेल दिखाऊं? के फायदा इसी पढ़ाई का, जब किते नौकरी ना लागती। ए तू ठीक कह सै बेबे, ये इंटरव्यू आले कागजां नै इस ढाल लको ले सै, जुकर साली ब्याह में जूतियां नै लको ले सै। अर तू मेरी मान, तू आशा में सत्यनिष्ठ लाग जा। ए सत्यानासण, यो आशा और सत्यनिष्ठ ना होता, यो नासा में साइंटिस्ट होया करे। ए, वोए, वोए, मैं नू ए कहूँ थी। अच्छा, तू छोड़ नै बेबे इन बातां नै। तू नू बता, इतने दिन हो गए, कित गोबर खाण जा रही थी? ए भूंडी शकल की, कम तै कम बोलना तो सीख ले। मन्नै देख, मैं मुंबई चली गई अर उननै मेरा नाम परी धर दिया। तू तै पढ़ी लिखी होकै भी गाम में रहगी अर मन्नै देख, मैं मुंबई पहुंच गई। आए, तू बम्बई में जाके कंघे बेच्या करे? ए, मैं कंघे ना बेचती, मैं तै हीरोइन बन गई, हीरोइन। हे बेबे, तू हीरोइन बन गई, तू मन्नै भी हीरोइन बनवा दे ना। ए, तू के बैंगण सै जो तेरा भुड़ता बना द्यूं? हीरोइन बनण में टाइम लागै सै। ए, ले यो मेरा कार्ड, जब तेरा बॉम्बे आण नै जी करै ना, मेरे धोरै फोन कर लिए। अर मेरे दूसरे फोन पै डायरेक्टरां के फोन आ लिए होंगे घणे। अर इब मैं चालूं सूं, मन्नै वे भी संभालणे सै जाके। ठीक सै जीजी, जा संभाल ले। भाभी, कित जाण की तैयारी कर रही सै? पितरां नै शांत करण जा है के? ओ देवर, मेरी कुंडली में तो सबतै बड़ा पित्तर तेरा भाई बैठ्या सै। मेरे पे तो वो ए शांत ना होता, सारी हाण हीटर की ढाल ताता होया रह सै। ठीक कहे भाभी, जब तू नई नई ब्याही आई थी ना, तो गाम के रांडे तन्नै देख के न्यू जळ्या करते, ज्यूकर होक्के में तमाखू जळ्या करे। क्यों, ईब के कमी सै मेरे में? भाभी, ईब तो तेरी सारी गर्मी लिकड़ ली, ईब तो तेरा तांगा सा टूट रहा है। जा ना सरकारी झोटे, बंदर के जाणै अदरक का स्वाद। अरे भाभी, तू तो बुरा मान गई। तेरी गैला मैं मजाक ना करूंगा, तो और के सुंडू नंगड़ की बहू गैला करूंगा? अच्छा, सुंडू नंगड़, जो सा छात पे बैठ के कुत्तियों की मालिश करया करता। भाभी, तू सुंडू नंगड़ पे इतना ध्यान दे रही, जै इतना ध्यान तू मेरे पे दे लेती, तो आज मैं भी काचे काटता। इब भी दे ले ध्यान। क्यों? ध्यान देण नै के तेरै मलेरिया हो रह्या सै, जो तेरी दवाई पाणी करणी पड़ेगी? भाभी, तू दवाई पाणी नै छोड़, मेरै मलेरिया ना हो रह्या, मेरै तो लाम्बी बीमारी हो रही सै। देवर, तेरै इसी कुण सी लाम्बी बीमारी हो रही सै, जिसका इलाज करा द्यूं? भाभी, तू मेरा तेरी बेबे स्वीटी गैला ब्याह करवा दे, मेरी उस लाम्बी बीमारी का इलाज अपने आप हो जाएगा। देवर। हाँ। वा स्वीटी इतनी चालू छोरी सै, तन्नै बेच के तेरी मूंगफली खा ज्यागी। भाभी, मूंगफली मूंगफली नहीं, चाहे वा मन्नै बेच के मेरा गुलदाना खा जा, पर तू मेरा यू काम बनवा दे। देवर, तेरा यू काम बनना सै तो मुश्किल, पर मैं अपणे घरां जाके तेरा जुगाड़ बिठवा दूं, तो इसमें मेरा के फायदा? भाभी, तू फायदे की चिंता मत करे, मैं तेरे खातिर एक्सप्रेस मालगाड़ी खरीद के ल्या दूंगा। हाँ। ओ सुण सुणिए से मुंह आले, ज्यादा बातां के पकोड़े ना तारे, अर जे नहीं मानता ना, तो जा सूं मैं अपणे घरां, अर अपणे भाई नै टाइम पर रोटी दे दिए, कदे उन्नै भूखा मार दे। अरे भाभी, रोटी की के बात करे सै? आज तै मैं उसनै नत्थू हलवाई के गरमा गरम भटूरे खवाऊंगा। अरे इब तू वार मत करे, चाल तेरा खागड़ सा टपा आऊं। के कही? ओ भाभी, मेरा मतलब सै चाल तन्नै बस में बैठा आऊं। अरे ओ लीलू, तन्नै यो घर का के हाल बणा राख्या सै? अर रसोई तै इसी कर राखी सै, जणू सूर रोकण का कमरा हो। भाई, तन्नै सदा भाभी के हाथ की पतली पतली रोटी खाई सै। आज तू भाई के हाथ के रांडे रोट अर बधवा दाल खा के देख। हाँ। भाई लीलू, एक बात तो सै, तू तो साची ए दुखी सै। अरे भाई लीलू, ओ भाई प्यारे, सो के घर नै? रे भीतर ना बड़िए, कुत्ती पाड़ लेगी। भाई प्यारे, मन्नै तो यो सतबीर का साला दिखे। अरे भाई, मैं रामफल का छोरा सुभाष सूं, थामनै मेरे ती पछाण्या कोनी के? अच्छा, अच्छा, आजा बैठ भाई। अरे खाजले तू। रे मेरे सुसरे, न्यू नी कह्या करे। जा, भाई खातर चा बणा ल्या। अरे चा तो यो घर नै पी के आया होगा, अक नहीं भाई सुभाषे? अरे ओ मूर्ख, ये क्या सुभाषे सुभाषे लगा रखी है? मुंबई में लोग मुझे सुभाष मई कहते हैं। सुभाष मई? आ भाई, तू उड़ै मुंबई में मुर्दे फूक्या करे? अरे मेरे साळो, तमनै और बात नी थ्यांदी। उड़ै मैं फिल्म बणाया करूं, फिल्म। अरे ओ बेबे से मुंह आळे, अरे तू फिल्म बणावे, इसतै अच्छा जाके खेत में बरसम की गठड़ी बणा ले नै, उन्हें खा के भैंस दूध तै दे देगी, फिल्म के दूध देगी। भाई वा बात तै ठीक सै, पर तू म्हारे घर नै के करण आया सै? आड़ै कौण सा सेंसर बोर्ड लाग रह्या सै जो तेरी फिल्म पास हो जाएगी? भाई, मैं तो थारे तै मिलण फेटण आया था। मिलण फेटण नै आड़ै तेरी बेबे ब्याह राखी सै, मिलण फेटण आया सूं। रे भाई लीलू, हाँ। इसकी शक्ल भी पीलिया देणिया बरगी लागे सै। अरे तम मेरा मजाक उड़ाओ हो, थमनै बेरा नी, थारे घर नै कितना बड़ा डायरेक्टर आ रहा है। फेर के गोले कूजे लेकर आ रहा सै? भाई, थम तो घर आए माणस की इज्जत तारण लग गे। बाकी थमनै कदे कोई जरूरत पड़ जा तो इस सुभाष मई नै याद कर लियो। अरे काम नै के हमनै तेरे धोरै गोद भराई करवाणी सै, चला जा आड़े तै। भाई लीलू, यो कटड़े के बाल काटणिया डायरेक्टर कद तै हो गया? भाई तन्नै ना बेरा, यो झूठ की संदूक सै, कितनी ए झूठ काढ लो, फिर भी खत्म ना हो। मन्नै तो इसा लाग्गै यो बम्बई में गुब्बारे बेचता होगा। ए बेबे, मेरा जीजा हमनै राह में तै लेण नी आ जा? ए बेबे, वो कद्दे मन्नै ना लेण आया। अर उसका बस चालै ना, तो वो नू कह दे कि इसनै कुरियर कर दो अर 5-4 दिन में अपणे आप घरां पहुंच जाएगी। आ जा। थारा घर और कितनी दूर रह गया? मेरे चालते चालते पैर दुखण लागे। ए बस पहुंच गए, देख वो स्यामी आला घर अपणा ए सै, आ जा। चल। लीलू, ओ लीलू। हाँ बेबे, बोल। ओ कसाई के पेट, जिसने तेरे भाई का कंगना बांध्या, उस पे तू पहुंची बंधवावैगा के? ओहो, भाभी तू? अरे यो के? मन्नै तेरे तै बात करण की कही थी, तू तो बहू नै गैल ले आई। अरे साली, तू आज क्यूकर आगी? आ जा, एक बै गले तो मिल ले। ओ बुड्ढे मलंग, तेरे मुंह में दांत नी, तेरे पेट में हाथ नी, मर जा परे नै। ठीक है स्वीटी, सूखे पेड़ पर कदे फूल नहीं लाग्या करते। हट! स्वीटी, तेरा मेरे बारे में क्या विचार है? ओ बागड़ बिल्ले, तू आठवीं फैल अर मैं जेबीटी पास, तेरे बारे में के विचार करूं थी? स्वीटी, फिर के बात होगी? तेरी बेबे ने भी तो जेबीटी कर राखी सै। जाए रोए, क्यों झूठ बोलण लाग रहा सै? मैं तो कदी स्कूल के आगे नहीं गई, मन्नै कद जेबीटी कर ली? रे भागवान, तू मैथ के सवाल की ढाला मान ले, तन्नै जेबीटी कर राखी सै। जीजी, मन्नै ना करणा ब्याह ब्यू, मन्नै तो मॉडलिंग करणी है, मॉडलिंग। आओ लीलू। हाँ। यो मॉडलिंग किस बीमारी का नाम सै? अरे भाभी, मन्नै जै इतनी अंग्रेजी आती, तो मैं अमरीका जाकर ट्रंप की छोरी नै नहीं ब्याह ल्याता। ओ मूर्ख, मेरे कहण का मतलब है, मैं हीरोइन बनूंगी, हीरोइन। स्वीटी, तू एक बार मेरी बहू बन जा, फेर तू किमे बन जाएगी। अर तू क्यों दुखी हो रही है? हीरोइन तो तन्नै मैं आड़ै बना दूंगा। अरे ओ चिमटी से मुंह वाले, तन्नै ढंग तै नाड़ा तो बांधणा आता नी, इसनै कित की हीरोइन बनावैगा? ए बेबे, तू भीतर चाल, तन्नै जो किमे बणना भीतर चाल कै बण लिए, तू आड़ै क्यों शूटिंग चालू करण हो रही सै? चाल। हट, हट। भाभी, के बात, के लव स्टोरी सी बनाण लाग रे सो? अरे हम तो किते ना चोंच तै चोंच भिड़ा रे। हम तो स्वीटी के बारे में सोच रहे थे, उसका के इलाज करां? उसके सर पे हीरोइन बनण का भूत सवार हो रह्या सै। बस इतनी सी बात सै, उसका इलाज तो मैं करूंगा। तम कान उरे नै करके मेरी बात सुणो। ठीक सै देवर, फिर कर दे इस काम नै। भाई लीलू, मान गे तन्नै भी, भगवान नै तेरे दिमाग में भी स्मार्ट कार्ड घाल राख्या सै। भाई, मन्नै भी फूली भैंस का दूध पी राख्या है, मेरा दिमाग भी कंप्यूटर तै तेज चालै है। ए स्वीटी, तू के हीरोइन हीरोइन करै सै? म्हारा तो सै समझाण का फर्ज, आगे तेरी मर्जी। भाभी, ले यो आ गया डायरेक्टर। आओ देवर। हाँ। यू बैंगन से मुंह वाला डायरेक्टर सै के? अरे डट जा तू, मतना काम नै बिगाड़ै। नमस्ते सर। नमस्ते। आपनै किमे एक्टिंग भी आवै है कि नहीं? हाँ सर, आती है। अरे तू एक्टिंग की के बात करै सै? तेरी एक्टिंग का तो या दूध सा बिलो देगी। अच्छा, ये बात है। मान लो मैं आपका प्रेमी हूँ और ना, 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 गलत बात। अरे आड़ै मेरे भाई भाभी बैठे हैं, ढंग की बात बूझ। अच्छा, तो भाई तू ए दे दे इसनै कोई डायलॉग। हाँ, स्वीटी, मान ले मैं तेरा घर आळा हूँ अर छिक कै दारू पी कै आया हूँ, तै तू मन्नै के कहगी? तुम पीकर आए हो? आय हाय, चाळा पाड़ दिया, इतनी मीठी आवाज। देखो जी, या हीरोइन नहीं बन सकती। चाहे तो 1 करोड़ रुपया खर्च करो और नहीं तो इसकी ट्रेनिंग कराओ, और फिर भी कोई गारंटी नहीं सै या चालै कि ना चालै। ओ भाई, हम तो सारे गाम की जमीन बेच देंगे ना, म्हारे पे तो 1 करोड़ रुपया का जुगाड़ जब भी ना हो। जा रे भाई डायरेक्टर, अपणे घर आ जा, हम सलाह करके बता द्यांगे। जा रे भाई लीलू, इसनै बाहर तक छोड़ कै आ, कदे कुत्ती पाड़ ले। अरे, इब तो बेशक पाड़न दे, अपणा काम तो हो ही लिया। जा भाई रे, तू खड़ा हो, पहुंच अपणे घर। हाय, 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 हाय। भाभी, इब तो तू मेरी आंख्यां में स्याही घालण की तैयारी कर ले। इब तो स्वीटी मेरी ए बहू बणैगी। ठीक कह सै भाई। हाँ। इब तो तन्नै वा टेस्ट में फेल करा दी। उसके सर पर तै हीरोइन बणन का भूत इसा तार दिया, जुकर मामा छोरी नै पटड़े पर तै तारया करै। अच्छा, तो यो काम इस बांदर से मुंह आळे का है। ईब तो मन्नै प्रिया धोरै फोन करणा ही पड़ेगा। हेलो प्रिया। ए, मन्नै तेरे ती कही थी ना, मन्नै काम आली की जरूरत ना है, किते और काम ढूंढ ले। ए नौकराणी नी, मैं तेरी फ्रेंड स्वीटी बोलूं सूं। तन्नै कही थी ना, तू मन्नै हीरोइन बणवा देगी। अर मैं तेरे धोरै आऊं हूँ। ए, मन्नै तेरे जिसी दिन में 100 मिलै सैं, मैं किस किस के नाम ध्यान रखूं? फोन रख। सब भाई हीरोइन बनना चाहवैं सैं। फोन काट दिया। भाभी, या क्या एम्बुलेंस सी आगी? ए स्वीटी, क्या हो गया? क्यों रोवै सै? जा नै, तन्नै तो रोणा भी ना आता। कित की हीरोइन बणेगी तू? ए ढाळ रोवै जणू कवाड़ा में कुत्ती फंस रही हो। स्वीटी, या फिल्मी दुनिया चकाचौंध की दुनिया होया करै। इसमें कोई किसे का ना होता। आदमी नै साधारण तरीके तै रहणा चाहिए। अर जै किसे नै कलाकार बणना हो तो पहले कलाकारी सीखणी चाहिए। तू ठीक कह जीजा, मन्नै खुली आँख तै सपने देखण की कोशिश करी थी, मन्नै अपणी हैसियत से ज्यादा उड़ान भरण की कोशिश करी थी, पर इब मेरी आँख खुल गई। चाल तै तन्नै गरमा गरम खुआ के ल्याऊं हूँ। के? जलेबी।